बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। मैं हुसैन इकबाल हूँ, मेरा यूट्यूब चैनल देख रहे हैं। तो जनाब, सियासतदान जो हैं इनका आपस में इख्तलाफ किस चीज़ का होता है? इसी चीज़ का होता है कि जनाब उनमें नज़रिए का इख्तलाफ होता है कि हर बंदा अपने अपने नज़रिए पे खड़ा होता है, हर पार्टी का अपना अपना नज़रिया होता है और उसी के दरमियान इख्तलाफ होता है। लेकिन अगर वो नज़रिए का इख्तलाफ ख़त्म हो जाए तो पार्टियाँ, सियासतदान ये एक दूसरे के जानी दुश्मन नहीं होते। ये उस चीज़ को जो है, अगर इनका नज़रियाती इख्तलाफ ख़त्म हो जाए तो ये किसी एक इशू पे इकट्ठे होकर बैठ सकते हैं। आज पाकिस्तान तहरीक इंसाफ के वफ़द की मुलाकात हुई मौलाना फजलुर रहमान के साथ एहतजाज के लिए, जो वो इकट्ठे मिलकर ओपोजिशन का जो ग्रैंड अलायंस बनाना चाहते हैं इस मैंडेट चोर हुकूमत के खिलाफ। तो उसके बारे में एक तो आप लोगों की राय बहुत ज़रूरी है कि क्या पाकिस्तान तहरीक इंसाफ का मौलाना फजलुर रहमान साहब के साथ बैठना, इसको आप लोग कैसे देखते हैं? मैं अपने अगर बात करूं तो जनाब, पाकिस्तान तहरीक इंसाफ की जो मुलाकातें हैं इसके बारे में आपको पहले भी एक वीडियो में बताया था कि इमरान खान साहब की इजाज़त से रऊफ़ हसन साहब ने यह कहा था कि हम मौलाना फजलुर रहमान साहब के साथ राब्ते में हैं, और उन्होंने ये कहा है कि अगर वो मेरी रिहाई के बाद या उससे पहले भी मेरे से अगर मिलना भी चाहते हैं और अपने स्टांस पे कायम रहते हैं, इसी स्टांस पे कि ये मैंडेट चोर हुकूमत है और जनाब मैंडेट है वो अवामी होना चाहिए, वो किसी पसे पर्दा पीछे बैठे लोगों का मैंडेट नहीं होना चाहिए। तो इस पर अगर मौलाना फजलुर रहमान साहब खड़े रहते हैं तो इमरान खान साहब की और मौलाना फजलुर रहमान साहब की मुलाकात भी हो सकती है। आज उस मुलाकात में कोई हतमी फैसला तो नहीं किया गया। जो मीडिया टॉक हुई उस मुलाकात के बाद, जिसमें असद कैसर साहब मौजूद थे, जिसमें जो उमर अयूब साहब हैं वो मौजूद थे, मौलाना फजलुर रहमान साहब मौजूद थे, तो उसके मुलाकात के बाद दोनों पार्टियों की जानिब से यही बात की कि जनाब राब्ते होना अच्छी बात है और जो जमहूरियत है वो ये उसका हुस्न है कि जनाब सारे मिल के इकट्ठे बैठें और जो मसाइल हैं उनको हल किया जाए। फिर उसमें उन्होंने आज फिर यही बात की कि मुल्क में इस टाइम कोई भी अवामी मैंडेट नहीं है, कानून की भी कोई हैसियत नहीं है, आइन की भी कोई हैसियत नहीं है। तो हम जो है वो अभी जो ये राब्ते हो रहे हैं इसको खुशाइंद समझते हैं और राब्ते आइंदा भी होते रहेंगे। लेकिन अभी तक ना कोई एहतजाज की इकट्ठे कॉल दी गई है और ना कोई आगे का रोड मैप दिया गया दोनों पार्टीज की जानिब से, लेकिन ये एक राब्ता जो है वो आज हुआ है। अब मामलात ये हैं कि जनाब जैसे जैसे अदालतें जो हैं वो इमरान खान साहब के लिए रिलीफ अदालतों से आता जा रहा है और वो जो बोगस केस इमरान खान पे थे वो ख़त्म होते जा रहे हैं, तो पाकिस्तान तहरीक इंसाफ जो है इनकी सियासत थोड़ी सी और अग्रेसिव होती जा रही है कि अब ये डिफेंसिव मोड में नहीं है, अब ये दोबारा से अटैकिंग मोड में आया। और इमरान खान साहब जो हैं वो बार बार जैसे आपको पहले वीडियो में बताया कि परवेज़ लाई की रिहाई के बाद आज एक बड़ी खबर ये थी कि जनाब जो हमाद अज़हर साहब हैं वो सामने आ गए और उसके बाद बाकी जो रहनुमा हैं उनके बारे में भी ये इशारा दे दिया गया कि आहिस्ता आहिस्ता वो भी सामने आएंगे। तो अब पाकिस्तान तहरीक इंसाफ जो है वो जलसे करने जा रही है। कल अब आज वो मामलात हैं साइफर वाले, तो साइफर केस का कल फैसला महफूज कर लिया जाएगा और गालबन जुम्मे को फैसला सुना दिया जाएगा कि उस केस में से क्या निकलता है। और अगर साइफर का फैसला साइफर केस उड़ जाता है, अदालत उसको ख़त्म कर देती है, तो शाह महमूद कुरैशी साहब जो हैं वो भी फ़ौरन जो है उनकी रिहाई मुमकिन है और वो उस फैसले के आते ही जो है वो जेल से बाहर होंगे। परवेज़ लाई साहब बाहर आ चुके हैं, हमाद अज़हर साहब बंदर आम पर आ चुके हैं, चाहे वो केपीके में उनकी अपनी गवर्नमेंट है और वहाँ से अगर दोबारा से ये मिल के एक अपनी पोलिटिकल एक्टिविटी करते हैं और स्ट्रांगली जो है वो ओपोजिशन का किरदार अदा करते हैं, तो ये जो हुकूमत जो पहले बैसाखियों पे और झूठ की बुनियाद पे खड़ी है, इनके लिए ज़्यादा देर स्टे करना जो है वो मुश्किल होता जाएगा। उसके बाद बात करें कि अगर साइफर का केस ख़त्म हो जाता है तो इमरान खान साहब पर अब टेरियान वाला जो इन्होंने एक नया गंद डालने की कोशिश की थी वो भी उल्टा इनके अपने मुँह पर पड़ा है। उसके बाद वो 190 मिलियन पाउंड में से भी कुछ नहीं निकल रहा। उसमें भी जो गवाह हैं, गवाहों ने भी ये कह दिया कि जनाब इमरान खान साहब के जो डायरेक्टली है इससे वो कोई ताल्लुक नहीं है, उन्होंने कोई फ़ायदा नहीं इससे हासिल किया डायरेक्टली। और जो आज 190 मिलियन पाउंड के इसकी सुमात भी हुई और 30 गवाह जो हैं उनका उसमें बयान जो है वो कलम बंद कर दिया। और उसमें गवाहों ने भी ये कहा कि इमरान खान साहब को डायरेक्टली इसका कोई फ़ायदा नहीं हुआ, बाकी अदालत देखे कि उसने इस फैसले को कैसे देखना है। साइफर उड़ जाता है, ये उड़ जाता है, तो इद्दत निकाह केस है जिसकी सुमात जो है वो 24 मई को होगी और उसमें भी अब कुछ जान बाकी रह नहीं गई। तो इमरान खान साहब के भी, जिस तरह कल बैरिस्टर गौहर साहब ने भी बात की कि रास्ते उनके लिए आसान है, कोई 1-1.5 माह से ज़्यादा का अरसा अब नहीं है कि इमरान खान साहब जो हैं वो लोगों के अंदर होंगे। और आजकल जिस तरह की एक्टिविटीज़ बन रही हैं उससे बज़ाहिर लगता भी यही है कि जो बड़े घर वाले हैं उनको भी समझ आ गई है कि अब ज़्यादा देर, क्योंकि अदालतों ने यह फैसला कर लिया कि वो किसी किस्म का प्रेशर नहीं लेंगे, तो उन्होंने अब ये थोड़ा
لوگوں کا ذہن بنانا شروع کر دیا اس چیز میں بھی کہ اگر عمران خان صاحب اچانک سے واپس آئیں گے تو مقبولیت زیادہ ہے، تو پہلے ان کو تھوڑا سا لوگوں کے اندر جو ہے وہ ان کی شناخت دوبارہ سے کروائی جا سکے، مطلب کہ عمران خان کو ڈائریکٹلی چھوڑنے کی بجائے اگر یہ ان کو پہلے منظر عام پر لے کے آئیں، لوگوں میں یہ ہوا اڑے کہ جناب عمران خان صاحب باہر آ رہے ہیں اور پھر سے وہ باہر آئیں گے تو پھر ریاکشن میں تھوڑا سا فرق ہوگا، تو شاید اس جانب پہ اب جانا چاہ رہے ہیں یہ لوگ۔ اب بات کرتے ہیں جناب کہ 30 کو دوبارہ سے نیب ترمیم پہ جو کیس ہے اس میں پیشی ہے عمران خان صاحب کی، اور عمران خان صاحب نے آج جو ہے وہ سپریم کورٹ کو سپریم کورٹ میں یہ درخواست بھیج دی ہے اپنی کہ جناب مجھے ذاتی حیثیت میں سپریم کورٹ بلایا جائے، میں خود آ کے ویڈیو لنک پہ نہیں سپریم کورٹ میں پیش ہونا چاہتا ہوں، اور اس درخواست پہ عمران خان صاحب نے سائن کیے اور جو جیل انتظامیہ ہے اس کے تھرو جو ہے وہ درخواست بھیجی گئی سپریم کورٹ میں۔ اب سپریم کورٹ اس پہ درخواست پہ کیا کرتی ہے، اور اس کے علاوہ جو کے پی کے گورنمنٹ ہے وہ بھی اپنا جو ایک درخواست ہے وہ کر چکی ہے سپریم کورٹ میں کہ جناب جس طرح باقی جتنی سماعتیں ہیں جو عوامی مفاد کے حوالے سے ہیں وہ اگر لائیو نشریات ان کی جاتی ہے تو اس کو بھی جو ہے وہ لائیو دکھایا جائے، کیونکہ اگر یہ نہیں دکھاتے تو یہ ایک غیر مساوی سا رویہ ہے، یہ سب کے ساتھ برابری والا معاملات نہیں ہے۔ تو تحریک انصاف جو ہے وہ یہ چاہ رہی ہے کہ عمران خان صاحب جب قاضی صاحب کے سامنے آئیں اور یہ باتیں ہوں تو ساری فیس ٹو فیس اور لوگ اس کو دیکھیں کہ جناب عمران خان صاحب کا اس میں کیا موقف ہے اور قاضی صاحب وہاں پہ کیسے پیش آتے ہیں، عمران خان صاحب کیا بولتے ہیں اور قاضی صاحب کا ان کے ساتھ رویہ کیسے ہوتا ہے۔ اس کے علاوہ آج ایک جو تھوڑی تشویشناک خبر ہے، اس کو بری خبر بھی کہا جا سکتا ہے پاکستان تحریک انصاف کے لیے اور پاکستان تحریک انصاف کے جو لوگ ہیں ان کے لیے، کہ آج یاسمین راشد صاحبہ جو ہیں ان کو کوٹ لکھپت جیل سے سروسز ہسپتال منتقل کیا گیا ہے ان کی طبیعت کی خرابی کی وجہ سے، اور جو یاسمین راشد صاحبہ ہیں ان کا جو بلڈ پریشر ہے وہ انیشلی رپورٹ ہوا کہ جناب ان کا بلڈ پریشر جو ہے وہ نارمل نہیں ہے، وہ کنٹرول نہیں ہو رہا، تو ان کو جناب کوٹ لکھپت سے سروسز ہاسپٹل میں منتقل کیا گیا۔ جب بعد میں ان کے میڈیکل رپورٹ آئی تو وہ قے کی وجہ سے اور کافی جو ہیں وہ ڈی ہائیڈریٹڈ ہو چکی تھی اور اس کے بعد ان کا بلڈ پریشر بھی جو ہے وہ کنٹرول نہیں ہوا، تو ان کو سروسز منتقل کیا گیا۔ اور جو ذرائع کے مطابق کہ یاسمین راشد صاحب کے دعاؤں کی بہت ضرورت ہے، کہ کہیں نہ کہیں یاسمین راشد صاحبہ جو ہیں وہ کریٹیکل نظر آ رہی ہیں اور وہ دعاؤں کی منتظر ہیں۔ قوم کو بھی چاہیے، ان کے چاہنے والوں کو بھی چاہیے کہ وہ یاسمین راشد صاحبہ کے، کیونکہ انہوں نے بڑی ہمت کے ساتھ ایک کینسر پیشنٹ ہونے کے باوجود جس طرح اس فستائیت کا انہوں نے سامنا کیا ہے اور وہ ڈٹی رہی ہیں، انہوں نے کوئی ڈیل نہیں کی، انہوں نے کوئی پریس کانفرنس نہیں کی، حالانکہ وہ فیملی والی ہیں اور ایک خاتون ہیں اور کینسر پیشنٹ ہیں، اس کے باوجود جس طرح انہوں نے ہمت کا مظاہرہ کیا ہے، ان کی اس ہمت کو جو ہے وہ سلام پیش کرنا ضرور چاہیے۔ اب ان کو اب دیکھیں 1-2 دن تو شاید سروسز میں رکھا جائے گا، کیونکہ ابھی ان کی طبیعت جو ہے وہ اتنی زیادہ سٹیبل نہیں ہے۔ دعا یہی ہے کہ اللہ تعالیٰ ان کو صحت دے اور وہ جلدی سے اس کو ریکور کریں، اور جیسے جیسے حالات بہتر ہو رہے ہیں تو ان قریب یاسمین راشد صاحبہ جو ہیں وہ بھی سامنے آئیں گی، باقی وہ بھی جیل سے باہر آتی دکھائی دیں گی، اور پاکستان تحریک انصاف کے لیے جو ہیں وہ معاملات اب عدلیہ جب سے آزادانہ اپنا رویہ شو کر رہی ہے اس کے بعد معاملات کافی آسان ہوتے جا رہے ہیں۔ باقی ویڈیو کا اختتام کریں گے اس دعا کے ساتھ کہ اللہ تعالیٰ پاکستان پر اپنی رحمت نازل کرے۔ پاکستان زندہ باد۔